नमस्कार श्रोतो, अस बकवासवाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.63 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। सवेरे 10 बज्जियै 3:45 मिंट होए न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। 3 दिन दी लगातार बरखा दे बाद जम्मू कश्मीर च होआ निंबल ते लोकें इंद्र देवता दा शुक्र मनांदे होई कोठे पर रेड़े खिंद खंदोले ते अपने काले, पीले, नीले कंबल। अज्ज कठुआ दे ग्रां च जनानियां अपने-अपने ञ्याणे धुप्पा कोठे पर सुक्कने गी पाए ते जेह्दे कन्नै 2 घैंटे लगातार उंदी चैं-चैं लग्गी रेही। ते जेह्दे कोला दुखी होइयै सांबा दे लोकें फौरन गै नाइस पॉल्यूशन बोर्ड दी इतलाह कीती ते जिस पर नाइस पॉल्यूशन बोर्ड ने फौरन गै एक्शन लैंदे होई कठुआ च लॉलीपॉप बंडे ते पॉल्यूशन पर काबू कीता। कल उधमपुर च जोरै दी बरखा होने कारण गलियें च चिक्कड़ो-चिक्कड़ होई गेआ ते जिसे दिखदे होई कुड़ी ने ब्याह कोला कीता मना ते मुड़े गी गाना गांदे होई आखेआ, "चिट्टे सूट ते दाग पै गे, गली तेरी विच गारा, मन मेरा करा दा तुगी खिच्चियै दो चंडां मारां।" जेह्दे चलदे ब्याहतू कुड़ी मुड़े च होई बैह्सो-बैह्स ते मुड़े ने आखेआ जे मिगी केह् पता हा ब्याह आह्ले दिन बरखा ब'रनी ऐ। ते कुड़ी ने इसदा जवाब दिंदे होई आखेआ जे सारा कसूर तेरा ऐ, क्योंकि तूं ब्याह कोला पैह्लें कुन्नियां चढ़दा हा ते ओह्दे कन्नै ब्याह च बरखा ब'रदी ऐ। एह् गल्ल मिगी मेरे दादे दी घरै आह्ली, मतलब मेरी दादी ने सनाई ही। जिसी दिखदे होई जम्मू कश्मीर सरकार ने सूचना जारी कीती, आखेआ जे दोबारा 3-4 दिन लगातार झड़ी लग्गी रेही ते सारें कोला पैह्लें उ'नें मुड़ें गी हिरासत च लैता जाग, उं'दे खिलाफ एक्शन लैता जाग जिं'दा उस म्हीनै ब्याह जुड़े दा होग। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार। ऐसी गै मजेदार, मसालेदार ते हास्से आह्ली खबरां लेई साढ़ा यूट्यूब चैनल डुग्गर दा बेटा कुलदीप हंस सब्सक्राइब करो ते बैल आइकन जरूर प्रैस करेओ और ऑल सेलेक्ट करेओ ताकि तुसेंगी नोटिफिकेशन आई सकै। जै डुग्गर, जै मां डोगरी।